जते तू जोर लगा ले बाबू। हे, ई लाठी देख ले, एको गो लाठी नीचा नहीं गिरतो, नहीं तो जे कहै छो से बात सुन। मरर जी, हे गे एना बड़की क्या बात माँ, करै छो? तू किया न बात के माने ले चाहे छी? तोरा हमें बता दियो। क्या बेटा? जैसे में तोहर बेटा कंदली जा रहो, तोहर बेटा के शरीर से लहू पीच के पमार चले रहो, सही बात छिए ना? हाँ बेटा। अब तू बता, जे आदमी के शरीर से लहू पीच के पमार बहते आ शरीर में कोढ़िया कुष्ठी के बीमारी रहते, केना उ केंदली एते दूर चल जेते? तू ही कबर की में जा सकते गे? हमरा तो बुझाए पड़े छो तोहर बेटा केंदली के नाम सुन के रस्ते में या त नहीं त गंगा में झप दे के डूब के मर गेलो, या नहीं त बाघ सियार जंगल में खा गेलो। आ जे मर गेले तो ओकर दाह संस्कार होइ छै। बड़की माय, दिल में सबूर राख आ दिल में धैर्य राख। बेटा के नाम से सात बान कुक बना के लेलिए हो, उपछन राखल हो? हाँ, राखल छै। है गे, बगले में घाट छै, चल घाट पर दाह संस्कार कह दिए आ क्या सांझ के भोज दबी, जल्दी से जल्दी बता। हमरा सही बात नहीं करी हो मरर जी। है गे, बेटा मर गेलो, बेटा के दाह संस्कार नहीं करबी? अगर हमर बेटा नहीं रहते संसार में मरर जी, तो हमरा कह देते कि गे माँ, हम संसार में नहीं छियो माता जी। हे गे, जिंदा में जो कोई अपन कोई से बेटा का जन्म दली जिंदा में, तो तोरा बुढ़ारी अवस्था में बेटा छोड़ के चल गेलो। हाँ, आ मरे के बाद तोरा कतो हमें मर गेलिए? जल्दी से धैर्यवान आ चल जल्दी से गंगा घाट पर बेटा के दाह संस्कार कर, आ नहीं तो जे नहीं कहने है तो पोपी में से करबो। मरर जी, एक बात कहै छै बेटा। हाँ। हमर बेटा जब धर्म के पंजार बने रहे बाबू, तब बन से कोली पकड़ के लाभ लगे रहे बेटा। है ना, सुनी। बुझलो? बेटा, बेटा पर भरोसा नहीं, वो कोयली पर भरोसा। जय दिन से हमर बेटा और पोपी पुन्नत ग्राम से बन केली गेले बाबू, आज तक और पोपी पुन्नत ग्राम में कोयली नहीं बोले रहे बेटा, लेकिन आज सवेरे सवेरे देखलिए कोयली बोले रहे। हे हो नचिए हो नच कस खैला कई। हे हो नचिए नच कस खैला कई। दुलारा बास खैला कई भगतियो आरिये हो ना। ए होने दिए बेटा के सिखला कर। ए होने दिए बेटा के सिखला कर। मरर जी सिखला कर बेटा कोयल के हो। हे हो भोरे बोले हो कोयलिया, हे हो भोरे बोले कोयलिया, मारा राजी बोले हो यशोदा माँ। बड़की मैं तोहर बात नहीं मारबो, गंगा में तोहर बेटा झप दे के मर गेलो। कोयली यार के बात नहीं चलतो, कोयली कौआ सब एना गो समाज में बोलैत रहे छै। मरर जी बात के मान जा बेटा, कथी लेते गजन करे छो बाबू? हे कोनो बात नहीं मानतो एबे पूछी। हे ने सुन, ओते बात के छोड़, तोरा और कोई मालिक छ? मरर जी हमरा घर में हमरा पुतहु छे बेटा। पुतहुए छो मालिक? नहीं मरर जी मालिक तो हम छे बेटा, लेकिन कोनो भी काज करे छे तो पुतहु से भी बुझ समझ ले छे बाबू। तो ठीक छे, पुतहु के बोला के बुझ समझ के तब हमरा कह। मरर जी तो ना पुतहु के नहीं न देखलु ये? नहीं। ठीक छे मरर जी बैसो हमरा दरवाजा पर, हमरा पुतहु के देख लिहो। ठीक छे बोला। ठीक छे बैसा मरर जी। जल्दी से आबू, जल्दी से आबू। जल्दी से आबा, जल्दी से आबा। जल्दी से आबियो, जल्दी से आबियो। जल्दी से आबा, तेरी में लगा। जल्दी से आबा, तेरी में लगाबा। जल्दी से आबा, तेरी में लगाबा। जल्दी से अइह गे बेटी। जल्दी से अइह गे बेटी। अपन है दुआरिया। परलई जरूरिया, परलई जरूरिया। परलई जरूरिया। जी। हाँ दुल्हीन। से कौन जरूरी माँ जी आए पोपी नगरी में पड़ गई। दुल्हीन, तू जाने छो जेकरा पास गार्जियन नहीं होइए बेटी, ओकरा इस संसार के बहुत बात होइए, तोरा पता छ ने? आज अपना दरवाजा पे पोपी पुनंद ग्राम के मरर जी अइलै है। कल के गे माता जी, आइ 12 बरस बीत गेले, लेकिन तोरा पुतोह के नहीं देखलियो माँ। एक बेर तो अपना पुतोह के बजा के हमरा दिखा दे माता जी। दुल्हीन, तू चल जा सिंह दरबार पर, मरर जी बैठल है तो मरर बाबा का प्रणाम कैली हो, मरर बाबा जे कहता से हमरो कही हो। माँ जी। हाँ दुल्हीन। 12 बरस पोपी नगरी में रहलिए। हाँ बोलो ने। कहियो कोई मरर व्यंजन के सामना नहीं गेली। दुल्हीन, तू नहीं जब हो मरर मंजन के सामना, हम नहीं जेबे तो हमरा घर में कियो गार्जियन तो नहीं है बेटी। तू तो पढ़ल लिखल छो, कोनो मूर्ख गमार तो नहीं बैसल छो। कोई लड़की जे पढ़ल होइए कोई इंसान से बात कर सकैए, कोई इंसान से सिस्टम से बात कर सकैए। मरर बाबा का प्रणाम क्या ली हो, मरर बाबा जे कहता से हमरो कही हो। और एक बात सुन ले, तू ये पोपी नंद ग्राम के मर्यादा के पुतहु छो, ज्योति भक्तराज के पत्नी छो, अपन लाज के बचा के दई हो। हे के जाहि नागे चा लई छै दुलारिया। तू जान लो कि हम केकर पत्नी छियै और केकर पुतहु छियै। ठीक छे माँ जी। और कौन तरीका से हमरा जाना है दरवाजा पर। आइ 12 बरस के बीच में पोपीपुर के लोग तोरा नहीं देखल है। आज संसार में देखते कहता है माँ की माँ जी के पुतहु के देखलिए दरवाजा पर जाए रहे। ठीक छे माँ जी। ठीक छे नंदी, दुल्हन के साथ जो हमें किया जेबो। एक एक कोई नया नहीं तो दुल्हन रही है जकरा संग में एगो बच्चा जाइए। एगे बड़की गे गे मोटकी एगे खा के सुतल रही छी गे। एगे दुल्हन के संग क्या न दुल्हन के संग चल जो दरवाजा पर। ठीक छे चाचो। चल ठीक है चल जेतो। तू जो तू चल जो गे बड़की मत चल जो। चल।